रामदेव भैया भेजवले बानी भगवान के पहला नाचुआ रामदेव भैया मदेशिया जी पहला नाचुआ रामदेव भैया जी भजबले बानी ये भगवान के नाचुआ आ देखिए माता जी नाचुआ ऐसा एगो चीज है कि रोगा के घरे 100 रुपया पहले बानी तब जहिया रो घरे पड़ी तो 150 जरूर करी ऐसे ही भगवान का नाचुआ हो तो भगवान का नाचुआ में अगर 10,000 करे कनी तो 20,000 होई कोई होकरे करी ये भगवान का नाचुआ हो पहिला नाचुआ रामदेव भैया जी भगवान बाबू का नाम बताइए। अच्छा तीसरा नहसुआ एगो माता जी रहले माने तीसरा नहसुआ